हल त हलूं कंहिं अहिड़े शहर में जिते हुजनि कानून निराला, मुंहुं ते लगन कुल्फ न ताला। ज़ुल्म किरोध ऐं ॾाढ जे हथ में, ज़ुल्म किरोध ऐं ॾाढ जे हथ में टुटल हुजनि उहे तीर ऐं भाला। जिते न कंहिंजी हले का शाही, जिते न कंहिंजी हले का शाही, जिते न कंहिंजी हले का शाही, पाण हुजे खुद शाह गदाई। जिते न घुर्जे कंहिंखे खिलत, जिते न घुर्जे कंहिंखे खिलत, जिते न घुर्जे कंहिंखे ज़िल्लत। गणन न ॻोढ़ा गलन त आला, हलो त हलूं, हल त हलूं। जिते हुजन सब कमी कुड़मी, निटण उस न लुक न गर्मी, पैर पिथूं न तरिन में छाला। हर कंहिंजे हथ में अमृत प्याला, हर कंहिं हथ में अमृत प्याला। हल त हलूं, हल त हलूं। जिते हुजन फरियाद न दाऊं, जिते न कंहिं बर्बाद जुआऊं, जिते न पहिरा पानी हवा ते, जिते न पहिरा पानी हवा ते, जिते न शक को कंहिंजी वफा ते, सज़ा हुजे हर ज़ुल्म जफ़ा ते। हल त हलूं। जिते रहे न का क़ौम पराई, खुश थी खिलूं सब खीरबत खाई। जिते न कंहिं ते बार थिए को, जिते न कंहिं ते बार थिए को, जिते न कम में यार थिए को, जिते न आॾी ढार थिए का, जिते न अगवा बार थिए को, जिते न साह संगसार थिए को, जिते न कारी करार थिए का, दफन न जहिड़ी नार थिए का, काती न मंझ का पार थिए का। हल त हलूं, हल त हलूं। मथां अचे फरमान शाही, मथां अचे फरमान शाही, जिते चढ़न बेॾो न फाही। ऊच नीच अपमान न कंहिंजो, ऊच नीच अपमान न कंहिंजो, अलग हुजे को जहान न कंहिंजो। हर हिक ज़ात महान ई सजे, हर को खिल खुशी सां गॾिजे, हर को खिल खुशी सां गॾिजे। कचा न के ईमान थियनि जित, माण्हू पका इंसान थियनि जित, सब माण्हू पका इंसान थियनि जित। हल त हलूं कंहिं अहिड़े शहर में, सब माण्हू पका इंसान थियनि जित, सब माण्हू पका इंसान थियनि जित। हल त हलूं कंहिं अहिड़े